सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अकीदत के साथे अदा कैल गए जुमा के नवाज। आज से शुरू हो रहा है खरमास। बंद हो जाए सभ्य तरह के शुभ मांगलिक कार्य। बिहार में नया सरकार बने पर सभे के मन में संशय है बरकरार। सब सोच रहलन है कौन बनतन अगला मुख्यमंत्री। एयर इंडिया के बाद अब इंडिगो भी किराया में कैल बढ़ोतरी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पश्चिम बंगाल में करतन चुनावी शंखनाद। बिहार में बिजली बिल के बड़गर बकायादार से वसूलल जाए बिजली बिल। बिहार के 73.34 लाख किसान के खाता में कल आयल 2-2 हजार किसान निधि के रुपया। सोनिया गांधी और राहुल गांधी के जा सका है संसद सदस्यता। मामला वोटर लिस्ट से जुड़ल है। बिहार विधानसभा के बम से उड़ावे के धमकी भेटायल है। सुरक्षा कड़ा कर देवल गेल। छपरा के मसरक में दारू पिए से 2 आदमी के है मौत के खबर। जे लम्हा खिंचायल ईरान युद्ध त दुनिया में आ सके है आर्थिक मंदी। ट्रंप सभे देश से कहलन है कि उ लोग रूस से तेल खरीदथन। पाकिस्तान अफगानिस्तान पर कैलक हवाई हमला। गूगल मैप पर अब बोल के भी रास्ता जानल जा सके है। अमेरिका इजराइल ईरान युद्ध खत्म होवे के नाम न ले रहल है। गया जी के होत सौंदर्यीकरण। पहाड़ पर लगावल जाए लेजर लाइट। गया शहर में बनत प्रवेश द्वार। बाराचट्टी के मायापुर भीर ट्रक मोटरसाइकिल दूगो सवार के रौन देलक, तब बेलागंज में स्कूल बस स्कूटी सवार के रौन देलक। तीनों के हो गेल मौत। गया के एसपी कैलन क्राइम मीटिंग। विसार तालाब भी खोलल गेल जदयू के कार्यालय। आओ, अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तानी क्रिकेटर के भारत में तो विरोध कल जाए, बाकी भारतीय कारोबारी विदेश में पाकिस्तानी क्रिकेटर के लगा रहलन है गला। बिहार महिला कबड्डी लीग में मगध के जलवा बरकरार। भारतीय फुटबॉल महासंघ के पूर्व महासचिव कुशल दास के हो गए निधन। चली चली, एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।